अल्हम्दुलिल्लाहि वकफ़ा वस्सलातु वस्सलामु अला इबादिहिल्लज़ीना इस्तफ़ा अम्मा बअदु फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम फसुब्हानल्लज़ी बियदिही मलकूतु कुल्लि शैइन व इलैहि तुरजऊन। वक़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़िल क़ुरानिल मजीद फ़ी मक़ामिन आख़र बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम वमा अर्सलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन। वक़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़िल क़ुरानिल मजीद फ़ी मक़ामिन आख़र बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम वमा तुक़द्दिमू लिअन्फुसिकुम मिन ख़ैरिन तजिदूहु इंदल्लाहि हुवा ख़ैरन व अअज़म अजरा वस्तग़फिरुल्लाह इन्नल्लाह गफ़ूरुर रहीम। सदक़ल्लाहुल अज़ीम। दुरूद शरीफ बुलंद आवाज़ सां सभई पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अज़ीज़ो दोस्त प्यारा भाइरो, अवां जे आॾो क़ुरान शरीफ़ जे मुख़्तलिफ़ जगहनि तां कुझु आयतूं तिलावत कयूं आहिनि। दुआ करियो अल्लाह ताला मूंखे सही सही बयान करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। ज़ोर सां आमीन त चओ, अञा बि ॾाढा आमीन चओ। ऐं अल्लाह तबारक व तआला हर मुसलमान खे क़ुरान पाक जे मथां अमल करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। बुख़ारी शरीफ़ जी हदीस आहे, सहाबी हिकिड़ो बयान करे थो, असां नबी साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे दरबार में वेठासीं, तॾहिं ख़बर पई त हिकिड़ो जवान नबी साईं जी दरबार में आयो। अची करे अर्ज़ु करण लॻो, साईं मां यहूदी आहियां, साईं मां गैर मुस्लिम आहियां, पर तव्हां में उमेद रखी करे टे हिकिड़ा मुतालबा खणी आयो आहियां। मांखे उमेद आहे त इहे टई मुंहिंजा मुतालबा अव्हां जी दरबार में पूरा थी वेंदा। नबी साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था, हीअ मां मुहम्मद करीम जी अहिड़ी दरबार आहे जो अल्लाह साईं ना उमेदनि जूं बि उमेदां पूरियूं करे छॾींदो आहे। ॿुधाए कहिड़ा मुतालबा खणी आयो आहियां? चएसई पहिरों इहो मुतालबो आहे त मां सॼी ज़िंदगी प्यादल सफ़र कयो आहे,
हाणे साईं मां प्यादल सफ़र नथो करे सघां, तव्हां ॾे मुतालबो खणी आयो आहियां त मूंखे का सवारी ॾियो, उन ते चढ़ी करे सफ़र कयां। पैगंबर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सहाबा किराम में ऐलान फरमायो, पाण फरमायूं आहे त यहूदी आहे त गैर मुस्लिम, पर अॼु मां मुहम्मद जो महिमान आहे को जवान हिन खे सवारी ॾे। हिकु साहबी उथी बीठो, साईं मां वटि उठ आहे, मां अल्लाह जे नाले ते अव्हां जे महिमान खे ॾींदो आहियां। पहिरियों मुतालबो पूरो थी वियो, ॿियो मुतालबो कर। चई साईं लटा बि मुंहिंजा पुराणा आहिनि, मूंखे लटा बि नवां ॾियो। वरी नबी से ऐलान फरमायो, आहे को जवान हिन मुंहिंजे महिमान खे नवां लटा ॾे। हिकु साहबी उथी बीठो, साईं मां नओं जोड़ो कपिड़नि जो ठहिरायो अथमि, अञा पातो बि कोन्हे को, पर मां अल्लाह जे नाले ते अव्हां जे महिमान खे ॾींदो आहियां। ॿियो मुतालबो पूरो थी वियो, टियों मुतालबो कर। चई साईं बुख लॻी आहे, मानी खारायो। छा चई अबा ॻाल्हाईंदा हलो, बुख लॻी आहे, मानी खारायो। वरी नबी से ऐलान फरमायो, आहे को जवान हिन मुंहिंजे महिमान खे मानी खाराए। को बि साहबी न उथियो, छो त गुरबत ही मिसकीनी ही, अबा गुरबत मिसकीनी मिहणो न अथव, मयार कोन्हे वका। नबी साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, बदल इस्लाम ग़रीबा, इस्लाम शुरू भी ग़रीबन में थियो आहे, रहंदो भी ग़रीबन में। फतूबा लिल ग़ुरबा, नबी साईं फरमान था क़यामत ताईं मां मुहम्मद जी मुबारक बि ग़रीबन खे आहे। ऐं नबी साईं फरमान था ग़रीब माण्हू, मिसकीन माण्हू क़यामत ॾींहुं दुनियादार खां 500 साल पहिरियों जन्नत में पहुचंदो। गुरबत जे करे कोई न उथियो। हिते सलमान फारसी रज़ी अल्लाह ताला न उथी बीठो, अर्ज़ करण लॻो, साईं मां तव्हांखे अहिड़े घर जो ॾस ॾियां जो हे महिमान हलंदो न बुखियो न मोटंदो, मानी खाई मोटंदो। साईं जन फरमान था, सलमान इहो कंहिंजो घर आहे? चई साईं अलील मुर्तज़ा शेर ख़ुदा हैदर करार जो घर आहे। साईं जन फरमान था, सलमान इहो त मुंहिंजे न्याणीअ फातिमत ज़हरा जो घर आहे, इहो त मुंहिंजो ई घर आहे। साईं अली जे दरवाज़े तां हे बुखियो न मोटंदो। साईं जन फरमान था, जल्दी वठी वञेसि। हज़रत सलमान चए थो, मां महिमान खे वरितो, सिधो हज़रत अली साईं जे दरवाज़े ते आयुसि। अली साईं घर में मौजूद न हा, मां दरवाज़ो खड़कायो। अम्मा फातिमत ज़हरा फरमाए थी, मन दक़ल बाब, ओ दरवाज़े खे खड़काइण वारा केरु आहिनि? सलमान चए थो, मां सलमान नबी साईं जो ग़ुलाम आहियां। कीअं आयो आहे? नबी साईं जो महिमान आहे बि यहूदी। टे मुतालबा कई, ब मुतालबा उते पूरा थी वियसि। टियों मानीअ जो मुतालबो कई, पर गुरबत जे करे मिसकीनी जे करे कंहिं बि हा न कई। पोइ मां सलमान उथी अर्ज़ु कयो त अली जे दरवाज़े तां बुखियो न मोटंदो। नबी साईं ते लफ़्ज़ फरमाया, इहो त मुंहिंजो न्याणीअ जो घर आहे, इहो त मुंहिंजो ई घर आहे, जल्दी वठी वञेसि। हाणे अमां जे दरवाज़े ते वठी आयो आहियां त नबी साईं जे महिमान खे मानी खारायो। अम्मा फातिमत ज़हरा रज़ी अल्लाह ताला ना सोचे थी, घर में कुझु बि कोन्हे को, पर अब्बे जो महिमान बुखियो मोटी वञे। ओ सलमान हिकिड़ो मिंट त बि। अम्मा फातिमत ज़हरा अंदर घर वई, वञी हज़रत अली साईं जी चादर खणी आई। सलमान ये चादर खणी वञ बाज़ार में, हिकिड़ो यहूदी थी दुकानदार थी, उन वटि गिरवी रखो, चवेसि असांखे अटो बि ॾे, गिह बि ॾे, सामान ॾे, त मां पंहिंजे अब्बे जे महिमान खे मानी खारायां। हज़रत सलमान चए थो, मां महिमान खे बि वरितो, चादर बि खई
सिधो मां बाज़ार में आयो मां यहूदी दुकानदार के चम ॻाल्हि ॿुधे नबी साईं जो महिमान आहे बि यहूदी टे मुतालबा के ब मुतालबा पूरा थी वियसि टियों मुतालबो मानीअ जो कंहिं पर कंहिं बिहा न कई हुरब जे करे पोइ मुंहिंजो नालो सलमान आहे मां नबी साईं जो ग़ुलाम आहियां मां अर्ज़ु कयो त अली जे दरवाज़े तां बुखियो न मोटंदो ओॾे वियासीं उते बि इंतज़ाम कोन हो पोइ अली साईं जी चादर खणी आयो आहे गिरवी रख असांखे अटो बि ॾे गिह बि ॾे सामान ॾे दुकानदार चवण लॻो हिकिड़ो मिंट बीहो अंदरि वियो असां सोचियोसीं त वियो आहे सामान खणी ईंदो वियो त वरी हिकिड़ो किताब खणी आयो इन किताब खे खोले करे चवण लॻो हे किताब ॾिसो था हिन जो नालो तौरात असांजे मूसा नबी ते नाज़िल थियल आहे पर हिन जे हिन सिफ़े ते इहा सॼी ॻाल्हि लिखी पई आहे त आख़िर नबी मुहम्मद करीम वटि हिकिड़ो महिमान ईंदो हूंदो बि यहूदी टे मुतालबा कंदो ॿ मुतालबा पूरा थी वेंदसि टियों मानी जो मुतालबो कंदो पूरो न थींदसि त सलमान नाले ग़ुलाम थी बीहंदो चवंदो अली जे दरवाज़े तां बुखियो न मोटंदो ओॾे वेंदा उते बि इंतज़ाम न हूंदो पोइ अली साईं जी चादर अची बाज़ार में गिरवी रखी वेंदी हे त सॼी ॻाल्हि अॻे तौरात में लिखी पई आहे हाणे मां दुकानदार बि यहूदी आहियां महिमान बि यहूदी आहे असां ॿिन्ही खे नबी साईं जी दरबार में वठी हल ॿई अची करे कलमो पढ़ी मुस्लमान थींदा आहिनि तॾहिं रब साईं जो क़ुरान बि चवंदो वमा अरसलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन ए भलाई बि साईं जे करे थी न त तव्हां असांजा अफ़ाल भला कोन्हनि के तव्हां असांजा कम सुठा कोन्हनि के ॾिठो न बा मींहं जो अज़ाब आयो वरी मशरन जो अज़ाब आयो तव्हां असांजा अमल अल्लाह शल रहम फरमाए दोस्त ॿुधायो कोयटा जे इलाइक़े में मींहं वसण खां अॻु में कोयटा जे इलाइक़े में उठ हिकिड़े फसल में घिरियो फसल वारनि उठ खे ॿधी गोॾा पेट्रोल हारे करे उठ खे बाहि ॾिनऊं उठ मथे कंध करे रड़ियूं कयूं दां कयूं राति जो मींहुं वसणु शुरू थी वियो ॿेली अमल कंदा आहिनि यादि रखो रब साईं ताक़त ॾेखारे कालम सवेरे बयानु ॾिनो आहे हे अञा तव्हांखे लहकणो लॻो आहे जे सुधरंदो अमल भला कंदो ठीकु आहे न त यादि रखो अल्लाह पंहिंजी ताक़त ॾेखारे थो मूंखां को बि ॾाढो कोन्हे को अबा अलाह खां को ॾाढो आहे ॻाल्हायो त सही कंहिंजा ते अल्लाह क़ुर पाक में इंसाननि सां हिन अंदाज़ में बि ॻाल्हायो आहे उते लफ़्ज़ बयान कंदे फरमाई या अय्युहन्नास अंतुमुल फुक़राउ इलल्लाह वल्लाहु हुवल गनियुल हमीद ऐं इंसान हो तमां सभई मोहताज आहियो कमज़ोर हो मां रब जे आॾो मां रब बेपरवाह आहियां मुंहिंजी एॾी बि ताक़त अथव क़ुरान में ईअं बि रब फरमातो यशा युज़हिबकुम व याति बिख़ल्क़िन जदीद वमा ज़ालिका अलल्लाहि बिअज़ीज़ रब फरमातो मां जेकॾहिं चाहियां तव्हां सभिनी खे ख़तमु कयां तव्हांजी जाते ॿियनि खे आनियां वमा ज़ालिका अलल्लाहि बिअज़ीज़ मां रब जी आॾो का ॻाल्हि ॾुखी कोन्हे का पर वरी बि मार्ज़ कयो अलाह साईं नबी साईं जे करे तौबा जा दरवाज़ा बंदि न कया थी अच अल्लाह जे दरवाज़े ते रो रब जी दरबार में कयल गुनाहनि ते पिशेमान थियो अल्लाह खां माफ़ी घुरो उलमा किराम चवनि था घणे में घणो वज़ीफ़ो इहो पढ़ो अस्तग़फिरुल्लाह रब्बी मिन कुल्ल ज़ंबि व अतूब इलैहि जेतिरो थी सघे घणे में घणो इहो वज़ीफ़ो पढ़ो अर्ज़ु कयां तव्हां असांजा भक्त भलान छो त रबीउल अव्वल जो महीनो मां नबी साईं जी अञा बि रहमत बयानु कयां हज़रत कतादा साईं थो बयानु करे मां नबी साईं सां गॾु सफ़र ते वञा पियो थोरो अॻे हलियासीं नज़र कईसीं त हिकिड़ो उठ आहे जेको ऐट में वहे थो थींदा न बा ऐट हूंदा आहिनि पाणी कढंदा आहिनि लोटियूं भरबियूं आहिनि उठ वहे थो
जॾहिं नबी साईं जी खूह ते नज़र पई, उठ ते नज़र पई, फरमायो कतादा हल ते ते पाणी बि पियूं, वण बीठा आहिनि, छांव आहे, आराम बि कयूं। हज़रत कतादा चए थो असां वञी जॾहिं उठ जे वेझो वियासीं, उठ उहो ऐट में वहे पियो। फिरदे फिरदे जॾहिं उठ जी नबी साईं जे पाक चेहरे ते नज़र पई त उठ खां दाह निकिरी वई। दाह करे ईअं रोअण शुरू कयईं जीअं नंढड़ो बच्चो पंहिंजे अम्मा जे आॾो रोईंदो आहे। ईअं नबी साईं खे ॾिसे बि पियो, उठ रोए बि पियो, वरी हली पियो, वरी चकर ॾेई फिरी आयो, वरी नबी साईं जे पाक चेहरे ॾे नज़र करे ईअं रोए पियो जीअं नंढड़ो ॿार अम्मा जे आॾो रोईंदो आहे। नबी साईं रहमत जा त वञी करे हुनजे अखियुनि ते रखिया, उठ भला ॾे त ख़बर मां मुहम्मद खे ॾिसी करे रोईंदो पियो आहियां, कहिड़ी ॻाल्हि आहे, कहिड़ो ॾुख थी, कहिड़ी तकलीफ़ थी, मां मुहम्मद जी आॾो बयान कर। अल्लाह उठ खे ज़बानी नबी साईं सां ॻाल्हाईंदो बीठो आहे। सभई हथ खड़ो करे चयो त मुंहिंजे सुहिणे साईं जो मौजो बरहक़ ऐं सचो आहे। चओ नबी साईं जो मौजो बरहक़ ऐं सचो आहे। पर बा मां त जमियत उलमा इस्लाम, जमियत उलमा इस्लाम भलारनि बुज़ुर्गनि सालनि नेकनि जी जमात अथव, पर ईअं बि दरमियान में अर्ज़ु कयां हक़ वारनि जी जमात अथव। हथ खड़ो करे चओ बेशक हक़ वारनि जी जमात आहे। इहा जमात हक़ जी तरी बार बार ॻाल्हि अर्ज़ु कंदो आहियां। असांजे हिन इलाइक़े में हज़रत साईं ख़लीफ़ा अहमदीन रहमतुल्लाह अलैह वॾो हिकिड़ो भलारो बुज़ुर्ग इंसान थी गुज़रियो आहे, जिन पोड़नि ॾिठो हूंदो, असां बि नंढड़ा हुआसीं, ॾिठोसीं, वॾो भलारो इंसान हो। एतिरो भलारो दरमियान में मां ॻाल्हि थो अर्ज़ु कयां, कुझु वक़्तु थींदो, महीना थींदा, हिकु मूंसां हमरा ॻाल्हि कई, चए साईं असांखे असांजे पीउ ॻाल्हि कई, हुन पंहिंजे पीउ जी ॻाल्हि ॿुधाई। चए साईं हिकु दफ़े ख़लीफ़े साहिब वेठा हुआसीं, ॾिठोसीं त हमरा हिकिड़ो भॼंदो अचे थो, भॼी अची टोपी लाहे ख़लीफ़े साहिब जे पेरनि ते रखे, चए साईं मांखे माफ़ कर, मांखे माफ़ कर। ख़लीफ़े साहिब चए सवा छा माफ़ कयईं, कहिड़ो ॾोह कयो थी? चए साईं ॻाल्हि ॿुध, टियों ॾींहुं तूं ठुल शहर वाइद ते वहीं? चए मां वियो, शाम जो मोटियो अचे पियो? चए हा। चए साईं असां 15 ॼणा हथियार खणी करे बेगारी वाह जे ओट बीठा हुआसीं, इन ख़्याल सां त इहो बुज़ुर्ग अचे, इनखे शहीद कंदासीं, क़तल कंदासीं। साईं तूं घोड़ी ते अचे पियो, परे खां आहीं त हिकु घोड़ी ही, जॾहिं असांजे वेझो आहीं त 100 घोड़ी हिकु जहिड़ी थी वई, 100 बुज़ुर्ग हिकु जहिड़ा थी विया। असां हैरान थी वियासीं त कंहिंसां असां विढ़ूं, तूं हलियो वहीं, परे वञी साॻी घोड़ी भिक थी वई, तूं बुज़ुर्ग भिक थी वहीं, सम्झुमि त हक़ वारो आहे, रब तुंहिंजी हिफ़ाज़त कई आहे, तॾहिं माफ़ी वठण आयो आहे। ख़लीफ़े साहिब हुनखे माफ़ करे छॾियो आहे। उन बुज़ुर्ग जी ॻाल्हि थो कयां, सुबुह जे वक़्तु मस्जिद में वेठो हो, हिकिड़ो जमायती वेठो हुउसि, जमायती चवणु लॻो साईं ॿई अकेला वेठा आहियूं, कोई बि ॿियो कोन्हे को, मूंखे दिलि जे राज़ वारी ॻाल्हि ॿुधाए। ख़लीफ़े साहिब अची सीर वॾी ॻाल्हि कई, हाणे रात वारी ॻाल्हि ॿुध, राति जेका गुज़री वई हुई न, इन राति में मूंखे नबी साईं जी ज़ियारत थी हुई, ऐं मां नबी साईं खां पुछां कई केतिरी सारियूं जमात आहिनि, साईं हक़ वारी जमात कहिड़ी आहे? नबी साईं पंहिंजे ज़बान पाक मां लफ़्ज़ फरमाया, जंहिं जमात में हमादुल्ला हाले जी वारो आहे, इहा हक़ वारी जमात आहे। भलारनि बुज़ुर्गनि सालनि नेकनि जी जमात। मां त जमियत उलमा इस्लाम जो अदना में अदना कारकुन आहे, पर असांजो ईमान अक़ीदो आहे, हे त उठ साह वारो ॻाल्हाए थो न, पर जंहिंखे साह बि न हो उहे बि नबी साईं ते कलमा पढ़ी विया आहिनि। काफ़र आहे, पथर खयां अथई, चादर जे कुंड में ॿधा अथई, अची नबी साईं वटि खोलिया अथई। से पत्थरनि मुंहुं बि कोन्हनि को, ज़बान बि कोन अथनि, सोराख़ ई कोन अथनि। साईं हे तो ते कलमो पढ़नि त मां बि कलमो पढ़ां। नबी साईं पत्थरनि सां ॻाल्हायो, पत्थरनि मां आवाज़ आयो के अल्लाह जे बाने हिनखे हिन अंदाज़ में बयान कयो आहे, चए थो घुमे जो सजण पियो ककर शाम कनि पिया, घुमे जो सजण पियो ककर शाम कनि पिया, पत्थर बि मोहम्मद ते कलमो पढ़नि पिया। नारे तकबीर, नारे तकबीर, शाने मुस्तफ़ा, शाने मुस्तफ़ा, नारे तकबीर। जमियत उलमा इस्लाम
उलमाए हक उलमाए देवबंद। अर्ज़ क्या हाणे उठ नबी साईं सां ॻाल्हाए तूं चए थो साईं मां तव्हांखे दां थो ॾियां कंहिंजी दां ॾियां थो चए साईं मुंहिंजो मालिक पाणी थो वरावई इन ते दां मुंहिंजी आहे 4 वक़्त निमाज़ पढ़ंदो आहे पर सोमाणी जी निमाज़ इहो न पढ़ंदो आहे मां जानवर खे भउ थींदो आहे मतां बेनिमाज़ी जे करे इशा जी निमाज़ छॾण जे करे अल्लाह जो अज़ाब न अचे त मां बि इन अज़ाब में गिरफ़्तार थी वञा। छड़ो सोमाणी जी निमाज़ जे करे जानवरनि खे ख़बर आहे त अल्लाह जो अज़ाब ईंदो आहे ऐं तव्हां असांखे केतिरियूं निमाज़ां हलियूं वयूं परवाह ई कोन्हे का सोचींदा ई न आहियूं हिकु निमाज़ छॾण जे करे बि अज़ाब ईंदो अथव। हे तॾहिं अथव मुसीबतां बेनिमाज़ी घणा निमाज़ी वेचारा थोड़ा दीन वारा थोड़ा दुनिया वारा घणा। अर्ज़ कयां साईं मुंहिंजे मालिक खे चओ त सुमाणी जी निमाज़ न घुसाए नबी साईं सॾु आयो फरमान था वठ दां ॾिनी आहे सुमाणी जी निमाज़ न पढ़ंदो आहे चए हा साईं हिन जी दां सही आहे फरमाई मूंखे रोई दां ॾिनी अथई अॼु मूंसां वाइदो कर त सुमाणी जी निमाज़ बि न छॾींदे चए साईं मां न छॾींदुमि वाइदो आहे। नबी साईं उठ खे फरमान उठ मां मोहम्मद ज़ामिन आहियां हाणे सुमाणी जी निमाज़ बि पढ़ंदो त उठ वरी खिलंदो खिलंदो अॻिते हलियो वियो। चओ त मुंहिंजे सुहिणे साईं खे जानवर बि सुञाणनि था पिया। चओ बेशक चओ सभई चओ बेशक। वरी हज़रत कतादा बयान थो करे थोरो अॻे हलियासीं त वॻु उठण जो अचे पियो वॻु थींदो आहे न भाउ हिते तव्हां असां वटां वरी चीज़ल शाह जो वॻु मशहूरु वॻु अचे पियो मालिक अॻ में जत अचे पियो नबी साईं ते नज़र पियसि जत नबी साईं खे अची चए थो साईं ॻाल्हि ॿुधो मां हिकिड़े उठ जी दां थो ॾियांव तव्हां हिनखे सम्झायो कहिड़ो उठ चइसि हे जेको उठ आहे न ॿियनि उठनि सां विढ़ंदो आहे चक पाईंदो आहे धाफोड़ा हणंदो आहे ओ साईं मां त हिनखे विड़ी विड़ी थकिजी पियो आहे मुड़ंदो कोन्हे को तव्हां हिन सां ॻाल्हायो चओसि त हीणनि ते ज़ुल्म न करे ज़ईफ़नि ते ज़ुल्म न करे अल्लाह खे कहिड़ो जवाबु ॾींदो। नबी साईं उठ खे इशारो कयो उठ गिजी ड्रिगी कंदो नबी साईं जे क़दमनि ते अची रखी अथई चऊं साईं जन फरमा त उठ मालिक तुंहिंजो दां थो ॾे ॿियनि उठनि सां विढ़ंदो आहे हीणनि ते ज़ईफ़नि ते कमज़ोरनि ते ज़ुल्म न कबो आहे ख़बरदार अॼु खां बाद न विढ़ंदो कर हो कंध खे हा करे पियो मां न विढ़ंदुमि। नबी साईं फरमा था ओ जत यकीन सम्झो मां मोहम्मद सां वाइदो कयो अथई वरी कंहिं उठ सां को न विढ़ंदो। हज़रत कतादा चए थो थोरो अॻे हलियासीं ॾिठोसीं नंढड़ा ॿार बीठा आहिनि उन ॿार मां हिकु ॿारु डुकंदो आयो नबी साईं खे भाकुर पाए रोए पियो फरमा छो थो रोए चएसि मां यतीम आहियां अबो बि न आहे अम्मा बि न आहे साईं मुंहिंजो को वारसी कोन्हे पाण साईं जन भाकुर पाए फरमाइनि था अॼु खां बाद तुंहिंजो अबो मां मोहम्मद करीम आहियां। वियो त खिलंदो वञे पियो ॿिया ॿार पुछनि पिया वञे पियो रोईंदो अचे थो खिलंदो छो थो खिले चए छो न खिलां मूंखे मोहम्मद करीम साईं जहिड़ो अबो मिली वियो आहे। हे नबी साईं जे करे भलाई थी अञा बि कतादा साईं जी रिवायत आहे वियासीं हिकिड़े झंग में ॾिठोसीं त बगड़ अचे पियो पर भभकियूं कंदो अचे पियो हमलो कंदो अचे पियो मां अर्ज़ु कयो साईं खे साईं तव्हां हेॾे थियो बीहो मां हेॾे बीहां त रस्तो ख़ाली कयूं हे हलियो वञे पाण फरमान था इहो विढ़णु नथो अचे मां मोहम्मद जो दीदार करणु अचे थो पियो। आयो नबी साईं जो दीदार करे वापसि हलियो वियो अर्ज़ु कयूं तव्हां असांजा भक्त भला आहिनि उहो नबी साईं मिलियो जेको रहमत वारो आहे ऐं अलाह जी महिरबानी सां इहा जमात जमियत उलमा इस्लाम अल्लाह जे ॿारनि जी महिनत आहे। हज़रत साईं मौलाना हिज़बुल्लाह साहब रहमतुल्लाह अलैह अल्लाह उन जी क़ब्र ते करोड़ा रहमत फरमाए आमीन त चओ ज़ोर सां अञा बि ॾाढा आमीन चओ अल्लाह जे क़ब्र ते करोड़ा रहमत फरमाए उन जी महिनत आहे। अवां महिनत दीन वारी विञाए बि न आहे छो त मालिक साईं क़ुर पाक में वाइदो कयो आहे दुनिया वाइदो करे फिरी सघे थी पर अल्लाह जो वाइदो सचो आहे। साईं अल्लाह जो बाणो ख़ैर करे वियो आहे दीनी इदारो मदरसो बि हले थो पियो पंहिंजा बच्चा बि आलम हाफ़िज़ बणाए वियो आहे वरी दीनी ख़िदमतां करे वियो आहे या नेकी जी
कुरान वायदो क्यों वमा तुक़द्दिमू लिअन्फुसिकुम मिन खैरिन तजिदूहु इंदल्लाहि हुवा खैरन व आज़म अजरा वस्तगफिरुल्लाह इन्नल्लाह गफूरुर रहीम। अल्लाह फरमाते बाना का भी नेकी कंदे न मिन तबईज़ी चेबी आ माना पूरी नेकी भी न कई थी क़यामत ॾींहुं जबलनि जे बराबरि ॾिसंदे। अबा अल्लाह नेकिन में नंढड़नि नेकिन में भी वॾा असर रखिया अथव। मुख़्तसर मां को किस्सो तर्ज़ कयां। हिकु अल्लाह जे बाने बयानु कयो आहे त नंढड़ी नेकी पर अल्लाह हुन में वॾो असर रखियो आहे। बुज़ुर्ग पंहिंजे किताब में लिखियो आहे त मां हिकिड़े ॻोठ में आयुमि। ॻोठ जे ॿाहिरां अची ॾिसां मस्जिद ठही पई आहे। वञी ॾिसां त मस्जिद में ड्रब ॼमिया पिया आहिनि। मां ड्रब सफ़ा कया। बेपारी जो वक़्तु थियो बांग ॾिन में ॻोठ मां हिकु माण्हू बि निमाज़ ते न आयो। ॾाढो ॾुख पहुतो। बांग बि मां चयो बेली बुख लगी आ मुसाफ़िर आ मूंखां मानी त पुछे आ न। इंतज़ार कयुमि। थोड़ी देर खां पोइ आयो त 3 मानियूं खणी आयो। 3 मानियूं मुंहिंजे भरिसां रखी वरी वापसि मोटियो हलियो वियो। हाणे मां चयो त भाॼी रखी वियो आहे मानी रखी वियो आहे भाॼी खणणु वियो आहे ॼाण ईंदो पर मोटियो ई कोन। अल्लाह जे बाने पंहिंजे किताब में लिखियो आहे त मूंखे बि बुख लॻल हुई। 3 मानियूं खाई करे नलके मां पाणी पी मस्जिद में सुम्ही पियुमि। उन राति मूंखे 3 दफ़ा नबी साईं जी ज़ियारत थी वई। चओ त ज़ोर सां सुबहान अल्लाह। अञा बि ॾाढियां चओ सुबहान अल्लाह। अवा नबी साईं जी ज़ियारत में उमेद रखंदा कयो। मतां को चए मां गुनाहगार आहियां अलाए ज़ियारत थींदी अलाए न थींदी। अबा जे रब के हिकु नेकी जेके राज़ी थिए न नबी साईं जी ज़ियारत थींदी आहे। मूंखे मुंहिंजे ॻोठ जे माण्हू ॻाल्हि कई। चएसि मां वियो हुउमि कराची भैंस कॉलोनी मेंह वठणु। वाड़े में जो वियुमि ॾिठुमि त मथे छिके में क़ुर शरीफ़ रखियलु आहे। चोलियूं बि पयूं अथसि पर मिटी में भरियो पियो हो। चए मां वुज़ू करे चोलियूं बि सफ़ा कयूं क़ुर शरीफ़ सफ़ा कयो। पोइ सिटनि ते आङुर रखी बिस्मिल्लाह पढ़ंदो रहियुमि। पढ़ियल कोन हुउमि 15 सिपारा ईअं पढ़ियमि। राति जो सुम्हियो पियो जाम मूंखे नबी साईं जी ज़ियारत थी वई। ऐं नबी साईं इहे लफ़्ज़ फरमाया मुंहिंजे क़ुर जी सफ़ाई कई थी इन नेकी जे करे मां मुहम्मद जी ज़ियारत नसीब थी कंहिं हिकु नेकी जे करे बि अबा ज़ियारत थी वेंदी आहे। अलाह जे बाने लिखियो आहे 3 मानी खाई सुम्हियमि 3 दफ़ा नबी साईं जी ज़ियारत थी। सुबुह थी चिमहेड़ी मस्जिद जो राति में 3 दफ़ा नबी साईं जी ज़ियारत थिए मूंखे ॿियो छा खपे। बांगा ॾींदुमि कोठ वारा अचनि न अचनि उन्हनि जी मर्ज़ी आहे। मस्जिद छॾे मां न वेंदुसि। ॿी राति थी उहो माण्हू आयो त 2 मानियूं खणी आयो। 2 मानियूं खाई सुम्हियमि। उन राति वरी 2 दफ़ा नबी साईं जी ज़ियारत थी वई। 3 राति वरी 1 मानी खणी आयो 1 खाई सुम्हियमि 1 दफ़ो नबी साईं जी ज़ियारत थी। सुबुह थी चुमे मस्जिद में रमल न आहे हे त मानियुनि में रमल आहे। छो त 3 मानियूं 3 दफ़ा साईं जी ज़ियारत 2 मानियूं 2 दफ़ा 1 मानी 1 दफ़ो अॼु अचे न खां पुछां त कयां इहा मानी कहिड़ी आहे। चौथी राति 1 मानी खणी आयो। अड़े अबा पहिरीं राति 3 मानियूं आंदई 2 राति 2 आंदई 3 राति 1 ईअं छो कई। जे पहिरीं राति मां तोखे ॾिठो त मुसाफ़िर आलाए किथां जो आहे कंहिंजो वाक़ु बि न आहे। वाक़फ़नि खे त ख़ुशामद ते हर को खाराईंदो आहे पर हाणे वाक़फ़ खे अल्लाह जे नाले ते को खाराए। घर वञी मां ॻाल्हि कई घरवारी बि मानी ॾिनी पुट बि ॾिनी पंहिंजी बि खणी आयो मां। 2 राति वियुमि त पुटु अॻे ई खाई वियो घरवारी जी मां पंहिंजी खणी आयो मां। 3 राति घरवारी बि अॻे खाई वई पंहिंजी खणी आयो मां। अल्लाह जे बाने चुस ॻाल्हि ॿुध मानी बि रुखी खाराई भाॼी बि न ॾई पर अल्लाह हिन में एॾो तस रखियो वई। पहिरीं राति 3 मानियूं आंदई त 3 दफ़ा नबी साईं जी ज़ियारत थी वई। 2 राति 2 आंदई त 2 दफ़ा 3 राति 1 आंदई त 1 दफ़ो नेकी नंढड़ी पर अल्लाह साईं असर वॾो रखियो आहे। अल्लाह जी रहमत में बि उमेद रखो।
कसाऊं कांडाऊं वरी अल्लाह जे दरवाज़े ते अचूं सॼूं पंहिंजे अल्लाह खे रोऊं रब साईं जी दरबार में अबाए रोइण जो जान आहे खिलण जो जान नाहे खिलंदासीं तॾहिं जॾहिं खटे करे जन्नत में हलंदासीं जेतिरो थी सघेव कहिड़नि गुनाहनि ते पिशेमान थी अल्लाह साईं खां माफ़ी घुरो रब बि फरमातो अस्तग़फिरुल्लाह मां रब खां गुनाह जी माफ़ी घुरो इन अल्लाह गफ़ूर रहीम बेशक मां अल्लाह बख़्शींदड़ बि आहियां रहीम रहम कंदड़ बि आहियां अवा अल्लाह जी रहमत तमामु वॾी अथव हिकिड़े माण्हू जो मुख़्तसिर ॻाल्हि थो कयां आफीसर हो पुट खे क़ुर जे तालीम लाइ मदरसे में छॾियईं मदरसे में जो रहियो हिन खे इहो सबक़ु अची वियो त सभ खां वॾे में वॾी शइ अलाह जी रहमत आहे ॻोठु मोटी वियो 2-3 ॾींहंनि खां पोइ हफ़्ते खां पोइ पीउ खे चवणु लॻो अब्बा मूंखे कंहिं वाटर ते त वठी हल वाटर ते वियो चए अब्बा हिन वाटर खां वॾो को वाटर आहे चए गुडू अञा वॾो आहे वरी गुडू ते वठी वियुसि चए हिन खां वॾो चए दरिया अंदरि हले थो इहो अञा वॾो आहे हुते वठी वियुसि चए अब्बा दरिया खां का वॾो चए समुंड आहे कराची में चए ओॾे वठी हल समुंड ते ॿिया चए वॾे में वॾी शइ हीअ समुंड आहे पीउ खे चवणु लॻो पुटु अब्बा इन खां वॾी काई शइ न आहे चए न चए मां ॿुधायां चए ॿुधा चए अल्लाह जी रहमत हिन समुंड खां बि वॾी आहे अल्लाह में उमेद रखो अल्लाह मुंहिंजा लफ़्ज़ बि क़बूल फरमाए अल्लाह दोस्तनि जी महिनत मक़बूल मंज़ूर फरमाए हिन मस्जिद मदरसे खे बि अल्लाह क़यामत ते आबाद फरमाए जेके आबाद कनि था अल्लाह उन्हनि खे बि आबाद फरमाए व आख़िर